दौ कुना इन्ना ता सेटिंग एकासे रई, हुरमी कोड़े कोड़े ती रई एंगा लगी। दौ लेखा एकासे रअदर, बरा चल ऑनलाइन। ई झन अंड़सकर दर नीम। एकासे एकासे रअदर। हेलो। हेलो। जोहार। स्नेहा कुमारी हुरमी ती मुन्द नू अंड़सकी रई ऑनलाइन। तो इन्ना ता जे ऑनलाइन क्लास रई, इदिन ओरे ननोन, धीरे धीरे होरमर दिम अंड़सा लक्कानर कोड़े रई। निमा गे एकासे हूँ मेंदरना नू हन्ने लेखा लग्गो होले तेंगके, कमेंट ननके, होले चेक ननोन एकसन रई। ले होरमर अंड़सा लक्कानर, एंड़ झना तो अंड़सर केरकनर। तो इन्ना ता जे टीप रई, टीप रई, टीप गही नामे रई छोटा नागपुर। ई टीपन मुन्द नू हूँ बचताचका रहचकन। ईद 2 अप्रैल गही, नहीं, सॉरी, 2 मार्च गही बचताचका रहचकन। ई क्लास रहचा, डेडिकेटेड रहचा डॉक्टर हरिसरस मइय्याँ। तो इन्ना जे आ टीप जे रई आधा नू अम्बका रहचकन, अरा अदिन आधा कुन इन्ना मुंजोन। तब जमा अंड़सका होरमारिन, होरमा अंड़सकर कादर, जमा अंड़सका होरमा कुँड़ुख़ बगारिन, होरमारिन ओलगदन, मुजरा नन्दन, जोहार। तो लगे अन्ती इन्ना ता टीप छोटा नागपुर ओरे ननोत। टीप गही नामे रई छोटा नागपुर, अरा ई टीप गही टूड़ुस तलदस डॉक्टर हरि उराँव। ठीक रई? ई टीप मुन्द 2 मार्च गही बचताचका रई, अरा ई टीप गही दिम जे आधा बछरकी रहचा अदिन इन्ना मुंजोत। ई टीप गही टूड़ुस जे तलदस डॉक्टर हरि उराँव, अक्कुन आस नेला नू आस राँची विश्वविद्यालय गही जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा फैकल्टी नू कुँड़ुख़ गही, कुँड़ुख़ विभाग गही आस एचओडी तलदस, हेड ऑफ डिपार्टमेंट, विभाग अध्यक्ष तलदस। ई डॉक्टर हरि उराँवस कुन्दरना गुमला जिला गही जे टोंटो हेद्दे पकरी टोली पद्दा नू मंजकी रई। ठीक रई, कोड़े कोड़े एकासे रअदर नीम, लेकिन धीरे धीरे होरमा अंड़सा लक्कानर। तो आस गही दिम टीप जे रई टूड़का जे रई, इस नामे तंग्है टीप गही उइकादस छोटा नागपुर। छोटा नागपुर जे रई, ई टीप गही नामे रई, इदी ओन्टा अड्डा गही नामे रई। अरा ई अड्डा जे रई, विनीता कुमार जोहार सर बआ लक्की रई, मंजू बाखला जोहार सर बआ लक्की रई, अंड़सकानर, होरमारिन जोहार। ई छोटा नागपुर जे बाचका रई, आ छोटा नागपुर जे रई, एकादिन अक्कुन इन्ना, नाम अक्कुन ता बेड़ा नू जे मेन्दत नाम, इन्नेला जे मेन्दत नाम, छोटा नागपुर, ई उत्तरी छोटा नागपुर अरा दक्षिणी छोटा नागपुर, ठीक रई। तो मुन्द नू जे छोटा नागपुर रहचा, आद छेंडरा दरा बंचा हनी उत्तरी छोटा नागपुर अरा दक्षिणी छोटा नागपुर। दक्षिणी छोटा नागपुर ती खंडरा दरा अक्कुन बंचा केरकी रई कोल्हान प्रमंडल, अरा उत्तरी छोटा नागपुर ती खंडरा दरा अक्कुन बंचा केरकी रई पलामू प्रमंडल। तो एन्ने लेखा कत्था मंजकी रई। पहें ई इलाका जे रई, जे उत्तरी छोटा नागपुर, दक्षिणी छोटा नागपुर, जे वर्तमान नू अक्कुन नेला नामे रई, ओन्टा नीदी मेसा दरा बाचकादस ईस बाना कत्था एन्ने लेखा रई। एरा ई टीप जे एका बारी टूड़का रहचर आ बेड़ा नू झारखंड जुदा मला मंजकी रहचा। झारखंड जुदा मल मन्ना गे पत्त नू रहचा कि झारखंड जे कुन्दरकी दिम रहचा, आद बिहार संगे मिसरकी रहचा। पहें एका बेड़ा नू जे बआ लगियर आलर के झारखंड होना रई, त एन हुरमी ती कोहाँ हिस्सा जे रहचा, आद छोटा नागपुर राजी नू दी रहचा, कोहाँ हिस्सा जे कत्था रई। जे अक्कुन हनी, अक्कुन तो वर्तमान जे झारखंड रई, जे छोटा नागपुर अरा संथाल परगना, एन्ने लेखा जे हिस्सा रई, इदिन मेसादरा दिम अक्कुन ई 24 जिला एन्ने लेखा कमचका रई। पहें झारखंड राजी नू जोक हिस्सा जे रहचा, जो हनी बिहार, झारखंड कुन्दरना ती मुन्द जे झारखंड आंदोलन कत्था नना लगियर, आ बेड़ा नू जे रहचा, झारखंड, इन्ना ता झारखंड गही जे पश्चिमी चोखे रई हनी छत्तीसगढ़, आ बेड़ा नू ईद मध्य प्रदेश गही हिस्सा रहचा, अरा दखिन तरा जे रई आद ओडिशा जे रई आद, अरा जे दखिन पूर्वी चोखे जे रई बंगाल, इबड़ा सब इलाका जे मिसरकी रहचा इदिन मेसादरा। ई बअना कत्था एन्ने लेखा रई कि छोटा नागपुर जे रीजन जे रई, इदिन छोटा नागपुर रीजन रई, ई छोटा नागपुर रीजन नू जे रई, क्षेत्र नू जे रई, इया नू बग्गे कुँड़ुख़र रअनर। अरा कुँड़ुख़र गही आबादी ढेर बग्गे रई। अक्कुन हूँ एरोत होले नाम जे छत्तीसगढ़, ओडिशा, अरा जे पश्चिम बंगाल गही जे इलाका जे नाम एरोत होले अतरा नमा गे कुँड़ुख़र हूँ ख़क्खरनर। तो अन्ने लेखा एरोत होले नमा गे कुँड़ुख़र हनी, इतरा हनी नू झारखंड नू ख़क्खरओर, अरा अतरा हूँ कुँड़ुख़र बग्गे आबादी नू रअनर। संथाल परगना इलाका नू जे कुँड़ुख़र रअनर आद रअनर हनी गोड्डा साहेबगंज जे इलाका रई, हनी सटरका जे रई बंगाल, हनी साहेबगंज जे इलाका जे रई बंगाल ता सटरका रई, अरा गोड्डा अरा साहेबगंज इलाका जे बिहार ता सटरका रई, अतरा हूँ कुँड़ुख़र रअनर गुट्ठी। अरा एन्ने लेखा नाम एरोत होले इतरा हूँ जे हनी पलामू रीजन मंजा, लातेहार मंजा केरा, अरा जे गुमला मंजा केरा, सिमडेगा मंजा केरा, फिर हनी पश्चिमी सिंहभूम मंजा केरा, और पूर्वी सिंहभूम मंजा केरा, सरायकेला मंजा, इतरा हूँ कुँड़ुख़र रअनर। पहें हुरमी ती बग्गे जे कुँड़ुख़र गही डेंसिटी जे रई, हुरमी ती बग्गे जे मने हेद्दे हेद्दे नू जे बग्गे कुँड़ुख़र रअनर, होले अदिन एरोत होले नाम एरदत नाम कि जो छोटा नागपुर, दक्षिणी छोटा नागपुर, अक्कुन ता वर्तमान दक्षिणी छोटा नागपुर, अइय्या नू ती छोटा नागपुर दी हुरमी बाचकादस। तो छोटा नागपुर गही जो हुरमी ती मुन्द जिला रहचा, राँची रहचा, राँची ती छिंडरा दरा अक्कुन इन्नेला मंजा केरकी राँची ती लोहरदगा, गुमला, सिमडेगा, खूँटी मंजा केरकी रई। तो ईदी पत्त नू बाचकादस कि ई छोटा नागपुर राजी नू जे रई ढेर बग्गे चीज रई। ई परता रई, ई परता नू सोना रई, चाँदी रई, अरा ढेर बग्गे खुर्जी निंदका रई। अन्नु इजगुत आलर गे नू उज्जना बिज्जना जे रई, आ ये नू खिलपायत रई। ते एन्ने लेखा दी कत्था ईस तेंगा बाचका, बाचका होदस कि पाड़ू टोड़ंग झरिया ती निंदका ओन्टा राजी रई। तो जे हनी टोड़ंग झरिया ती निंदका जे हनी ई छोटा नागपुर रई, ये सन ढेर बग्गे हनी परता हूँ रई, सन्नी सन्नी हनी झरिया हूँ रई, एन्ने लेखा रई। अरा अनैत इसन खुर्जी हूँ निंदका रई, ई एन्ने लेखा छोटा नागपुर राजी रई। नाम एन मुंजना मुंजना बेड़न बाचका रहचकत। अरा आलर जे रअनर इजगुत रऊ अब रअनर, आर ई छोटा नागपुर राजिन अम्बा दरा नन्ना जगह कानर। अरा इन्ना हूँ आलर कालक कानर, चाहे आलर बचआ, चाहे अमा बचआ, लूर हूँ धरनर अन्नु हूँ आर ई छोटा नागपुर राजिन अम्बा लग कानर। आद हूँ अम्बना दी मंजा केरा एकेस कि नम्है आलर कुँड़ुख़र जे एकासे बचना टूड़ना दरा कोहाँ परदना कानर, कोहाँ महबा अगर नौकरी धरनर, होले आर गे जो पोस्टिंग मनी आद झारखंड राजी ती गेच्छा राजी हूँ मनी काली। जो पोस्टिंग मनी काली होले आर हनी नलख नना गे ले आर असन चले कानर, ड्यूटी नना गे, कत्था मंजा केरा बाचकत केरकत। अरा ने मला बचना टूड़नर अरा निपट अनपढ़ रअनर, आर गे हूँ अम्बा दरा काला लगी। एन्देर कि आर गे इसन लग्गा लगी कि अक्कुन एन उज्जा बेज्जा गे ले एमा असन खुर्जी तो रई पहें ढिबा मला करा लगी। तो ढिबा कमवा गे ले, अरजा गे ले, आर ई राजिन अम्बा दरा, आर नन्ना राजी कानर, असन काना दरा ख़ल्ल उखड़ी नू हूँ नलख नन्नर उठी, अरा धूमी तो फेर हनी दा इट्टा भट्टा नू हूँ एन्ने लेखा हूँ नलख, या चाय बगान हूँ बातत अन्ने लेखा राजी नू हूँ आर काना नलख नन्नर। तो आर हूँ ई राजिन अम्बा दरा काला लग कानर। ती पलायन दोनों तरती मना लक्की रई। ने बचा टूड़ा लक्कनर आर हूँ, ने मल बचा लक्कनर आर हूँ। बस फरक इदे बग्गे रई, बचू टूड़ू अरा मल बचू आबोर गे, ने बचचर टूड़चर दरा केरर नेखा पोस्टिंग मंजा नन्ना राजी नू, तो आर गही लाइफ स्टाइल चोचा केरा। हाँ, पलायन दिम बअदत नाम, इदे स्नेहा कुमार बआ लगी पलायन। तो इद रई अन्ने लेखा, तो पहें नेखा बढ़िया जॉब ख़क्खरी काली आर, आर एन्ने लेखा नन्नर कि आर असन काना दरा बअनर कि हनी परता राजी नू एन्दरा कालोन, असन तेन्दरा कि उज्जा बेज्जा गे हुरमी चीज कोड़े मल्ला। ते एन्देर मला नाम असन रआ दरा नाम बढ़िया ती रओत दरा एन्ने लेखा बआ दरा हूँ आलर असन बसनर हूँ कानर, अरा असन दिम रअनर कानर। अरा एका एका बारी कुदना लेखा बरनर गुट्ठी हूँ, ते एन्ने लेखा कत्था रई। पहें ईटा भट्टा नू नलख ननू आबोर हूँ कानत बग्गे उल्ला, ख़द्द बच्चोर होरमर होना दरा कानत। आर गे नू बढ़िया दव लेखा जिन्दगी मल्ला। पहें अंतर ईद मनी काली आर गे नू कि आर जे मनर कानर असन कानत तो एकासे उज्जा बिज्जा लक्कनर। बस, इदे मा कत्था मनी, आर गे नू बग्गे कत्था मा मनी। और हुन मुल्ला, आर अख़नर कि एन इजगुती मुन्द एन पद्दा तरा कालोन होले असन उज्जा बिज्जा पोल्लोन, भले एंगा असन ख़ल्ल उखड़ी रई। तेन उज्जा पोल्लोन। एन्ने लेखा पलायन लेखा हूँ कत्था इसन मना लक्की रई। अरा नम्है राजी नू तब पेल्लर गे हूँ ओन्टा बग्गे कत्था मनी कि आ पेल्लर गुट्ठी रअनर गुट्ठी मुक्कर हूँ मनर आर ई झारखंड राजी ती उरखा दरा नन्ना राजी नू कानर अरा नन्ना राजी नू काना दरा नन्नर गे एड़पा नू ओक्का दरा हनी रआ दरा आर गे एड़पा ता नलख गुट्ठी नन्नर एन्ने लेखा नन्नर। अन्ने लेखा नम्है राजी ता कुँड़ुख़ पेल्लर अरा मुक्कर गे ढेर बग्गे आलर डिमांड मने, बअनर गुट्ठी एन्देर कि आर दरासा उर्जुस बग्गे नन्नर गुट्ठी, अरा एन्दरा एंके उद्दो कत्था बोर हूँ चोर निकिर एन्दरा एंके केबोर गुट्ठी हूँ चोर होले आर मल का एरारनर गुट्ठी आर नलख नन्ना लोनर। एन्देर कि आर अख़नर कि एंगा उज्जना बिज्जना रई। अरा एन्ने लेखा हूँ मनी कि इजगु ता पेल्ला जो, पेल्ला ने कोहना कानर ठगना दरा, अरा ठगा दरा होआ दरा फिर अतर बीसनर हूँ चिनर। एन्ने लेखा हूँ कत्था मनी। ओन्टा डॉक्टर नारायण उराँव सैंदस गही टीप नू हूँ एन्ने लेखा तेंगका रहचा कि ओन्टा महतो पेल्लो रहचा केरा, अदरा अजगो तनी नन्ना राजी नू केरा, अदरा अजगो ती ख़द्द माख़ो मंजा दा बरचा। अन्ने लेखा हूँ कत्था सही तंग्है टीप नू टूड़का रअदस। पहें एन्ने लेखा कत्था तेंगकादस। ईस हूँ तेंगा बेद्दलकस। त अन्ने लेखा पत्त नू दिम ईस टूड़ुस हूँ बअदस, बअदस कि नीम नन्ना राजी एन्देर कादर नीम। नन्ना राजी नीम एन्देर कादर नीम इदिन अम्बा दरा अमा काला नीम इसा निंगरा। अरा इसानी दौ ती ना निमा हुरमी चीज मनो कालो अन्ने लेखा नीम अमा मना। तो आस इदिन लेखा दिम बआ लगदस। तो बआ लगदस कि भाई नीम अख़ा, नीम हसन जे इबा खुर्जी रई, निमा ख़ल्ल उखड़ी रई, इज्जा नू हूँ ढेर बग्गे खुर्जी निंदका रई, तो इदी ती निम्हा बगर होआ। तो बरता कत्था तो कोड़े बाचकादस, एन्ने लेखा हूँ मनी, पहें एंग्है ख़ल्ल नू हनी अगर बॉक्साइट रई, तो एन अदिन बीसोन एकसन। एंगा बीसना के अब हुदा हूँ तो मन्ना चाहिए। हैं? अन्ने लेखा कत्था हूँ मनी काली, फिर भी रई एन्ने लेखा टूड़ुस दिम बअदस जागरूक मनोर होले are royalty हूँ होआ ओंगनर। तो एन्ने लेखा कत्था रई। तो लेगा कुना अगुवारोत नाम, ई इन्ना ता टीप नू जे आस टूड़कादस बअदस आस, मन डाड़ा मेख़ा लगी दिघा ख़ेक्खा ती बरा नीम बुझरा इदी गही दुखान। तेरा ई कत्था नू दिम आस बाचकादस कि होरमर जे इदिन अम्बा दरा काला लक्कानर, तो काना ती जे मंजा केरा एन्दरा कि टूड़ुस तेंगा लक्कादस तंग्है टीप ती कि जे आलर इदिन अम्बा अम्बा काला लक्कानर, एन्ने नन्ना ती ई छोटे नागपुर राजी रई अदिगे जियन दुखे मना लक्की रई। दुख मन्ना ता कत्था रई इदी। एन्देर कि अयंग बंगारिन अम्बा दरा ख़द्दर कालोर होले अयंग गही जिया नू दुख मनो दिम। एन्ने लेखा दिम कत्था ई छोटे नागपुर राजी गे मना लक्की रई। तो छोटे नागपुर राजी नू अम्बा दरा जे आलर काला लक्कानर नन्ना राजी नू नलख नना गे, ते नलख नना गे काना लक्का ते एन्ने ती जे छोटे नागपुर गे रई अदिगे दुख मना लक्की रई। एन्ने लेखा कत्था अदरा मेख़ा लक्की रई होरमारिन। ते एकासे मन डाड़ा मेख़ा लक्की रई। जे इजगो तरी आद होरमारिन रई मन डाड़ा जे नुकरा उठे लक्की तो बआ लक्की रई के बरा, बरा, बरा। तो अन्ने लेखा दिम ईद रई मदगी पूंप खतरा लक्की रई, अरा होरमारिन बआ लक्की रई कि नीम इसन बरा। ठीक नी? लेकिन तो बअदस, टूड़ुस बअदस हूँ कि एन्देर घटी मंजा दरा निमा गे, सोपआ गा लगी तंगन आद निमा गे। आद बआ लगी रई कि जे छोटा नागपुर राजी रई, ईद घोखआ लगी रई कि एन्दरा मंजा केरा कि इजगु ता आलर ई राजिन अम्बा दरा नन्ना राजी हूँ काला लक्कनर। ई कत्था रई एन्ने लेखा, तो होरमर एरा इजगु ता जित्ता आलर रअनर, आर गही जे ख़ल्ल उखड़ी रई, अदी ती ख़ल्ल उखड़ी रई होरमर गुसन। लैंडलॉर्ड जे रअनर, मने इजगु ता जो ख़ल्ल ता मलिकार जे रअनर, आर बग्गे कुँड़ुख़र रअनर, कुँड़ुख़र आदिवासियर बा या नाम कुँड़ुख़ गही पत्त नू बअदत ने, कुँड़ुख़त बअना मतलब आदिवासी दिम बा एन्ने लेखा कत्था। तो कुँड़ुख़र रअनर, पहें आर एन्ने लेखा जे हनी कमवा पोल्ला लक्कनर, एन्ने लेखा ढिबा बेंदा पोल्ला लक्कनर कि आर गही लाइफ स्टाइल बढ़िया मना ओंगो। आर एन्दरा की हूँ दौ ती नना ओंगो। मना ओंगी कि जोक कुँड़ुख़र गुसन ढेर बग्गे ढिबा बरचा केरा, आर ढिबा अंड़सना ती आर गही लाइफ स्टाइल बढ़िया मंजा केरा, दौ मंजा केरा कि पहें होरमर गही एन्ने लेखा कत्था मल्ला। तरा आलर तंग्हा तंग्हा चिहुट नना लक्कनर कि एंग्है जिनगिन एकासे एन दौ कमोन, अन्ने लेखा आर नलख नना लक्कनर। निकिर जे बच्चा टूड़ियर तो आर दौ नलख नना, जे माले इंजीनियरिंग दिम नंजर, पेट्रोकेमिकल इंजीनियरिंग नंजर लक्चर, तो आर एकसन नना कालोर। आर गे तो काला गे लग्गो, केंद्र गे पेट्रोकेमिकल गे तो इसन रई मल्ला। तो अन्ने लेखा एरा मान लेनी कि डॉक्टर मंजा केरा, हाई लेवल डॉक्टर मंजा केरा, एमएस डिग्री हूँ ले होचो, तो आर गे बढ़िया बढ़िया ऑफर ख़क्खरो कालो, या अमेरिका ख़क्खरो, या लंदन ख़क्खरो, या दिल्ली दिम ख़क्खरो, या बंगलोर नू ख़क्खरो कालो, या एकसन हूँ आर गे नन्नी ख़क्खरो कालो, तो आर गे तो बढ़िया ऑफर ख़क्खरो होले तो आर तो कालो देबे। अब अगर बच्चा टूड़का नू तो आर गे अन्ने लेखा नौकरी हूँ तो चाही। मन कुजूर जोहार, जोहार, लाइव क्लास नू स्वागत रई निंग्है। अच्छा, तो अन्ने लेखा दिम, तो आद बार होरमा काना ख़ने आद छोटा नागपुर जे रई, आद होरमारिन मेख़ा लक्की रई कि बरा, नीम इसानी बरा, अरा तंगन होरमन हनी सोपा चिआ लक्की रई होरमर मइय्याँ, कि बरा नीन एंग्है गुसन बरा, नीन इसानी नीन रा। निमन टिप नू रई, निमन जनम चिच्चा तंग्हा राजी नू बरा नीम किर्रा अरा सेवा अयंग ख़ेख़लन। तो आद बआ लक्की रई निमन जनम चिच्चा, ने जनम जे एकसन जनम ख़क्खरा, जनम जे ख़क्खरकी रई एकसन, ई कुन्दरना जे कत्था मंजकी रई, ईद एकसन मंजकी रई, ईद मंजकी रई छोटा नागपुर राजी नू। तो आद बआ लक्की रई कि छोटा नागपुर नू राजी नू निम्है कुन्दरना मंजकी जनम ख़क्खरकी रई, दिन अम्बा दरा मा काला नीम, नीम इसन बरा। अन्ने लेखा कत्था ईद हूँ बआ लक्की रई, निमन जनम चिच्चा तंग्हा राजी नू। ई छोटा नागपुर जे रई, छोटा नागपुर राजी नू निमन जनम चिच्चकी रई, नीम इसन कुन्दरका रअदर ई ख़ेख़ेल नू, छोटा नागपुर ख़ेख़ेल नू। बरा नीम किर्रा अरा सेवा अयंग ख़ेख़लन। तो आद बआ लक्की रई कि नीम जे बचचकर, टूड़कर, नीम लूर धरचकर, नीम जे इसन कुन्दरका रअदर, तो अक्कुन जे नीम इसन ई राजी नू नीम किर्रा दरा बरा अरा ई अयंग गे नीम सेवा नना। ई बअना गे पत्त ई रई, यानी टूड़ुस गही, कि जेत्ता कुँड़ुख़र रअदर, नीम जेतना कुँड़ुख़र रअदर, नीम कुन्दरका रअदर, नीम ई राजी नू, ई ख़ेख़ेल नू कुन्दरका रअदर, ई छोटा नागपुर ख़ेख़ेल नू। दरा नीम लूर धरचका रअदर, तो निम्है लूर गही जे महबा जे रई, फायदा जे रई, अदी ख़ेख़ेल गे चिआ, नीन इसन हूँ नीन उज्जा ओंगदय नीन। ईद कत्था बआ लक्की रई। एन्ने लेखा कत्था मल्ला कि नीन ई राजी नीन पोल्ले ओंगा गे, नीन ई राजी नू हूँ उज्जा ओंगदय। तो नीन बरा तो सही नीन ई ख़ेख़ेल नू, अरा ई राजी ता अयंग राजी नू, अरा इसन हूँ बरा दरा नीन सेवा नना, अरा नीन इदी फायदा नना, नीन अगर डॉक्टर मंजका तो और नीन डॉक्टर नू कुन्दरता नीन, नीन कोनो लूर धरचका तो नन्ना आलर हूँ लूर धरता, होले आलर हूँ नीन चोते चोते कालोर। ओन्टा कुँड़ुख़स अगर डॉक्टर मंजस या ओन्टा कुँड़ुख़र हनी इंजीनियर, ओरतस को इंजीनियर मंजस, तो एन्ने लेखा दोय हूँ मनो कालो, 100 हूँ मना ओंगनर। जब ढेर बग्गे कुँड़ुख़र हनी डॉक्टर, इंजीनियर, क्लास 1 अफसर एन्ने लेखा मनोर कालोर, होले कत्था मनो कि कुँड़ुख़र जे रअनर, कुँड़ुख़र जातीय जे रअनर, आर जे रअनर, कोहाँ कोहाँ महबागर लूरगर आलर तलनर। एन्ने लेखा हूँ रई कत्था बअनर, नन्ना राजी खटोर हूँ बअनर हूँ कि झारखंड राजी नू कि कुँड़ुख़र जे रअनर आर बचना टूड़ना लूर धरना नू मुन्द रअनर। ठीक रई, एन्ने लेखा कत्था रई। तो आद टूड़ुस तंग्हा टीप नू बअदस हूँ, सेवा ईद बेद्दा लगी, बदला नू चिआ सुखन, अम्बा नीन दुख चुकरा। ईद बआ लगदस टूड़ुस कि ई जे छोटा नागपुर राजी रई, ईदिन बआ लगी रई कि नीम इजगुत कुन्दरकादर, नीम इसन बरा और इसन सेवा नना। तो छोटा नागपुर राजी रई आद सेवा बेद्दा लगी रई। सेवा एकासे बेद्दा लगी रई कि नीम अख़ा लक्कदर तो नीम बरा इसन, इसन बरादर लूरन हूँ खट्टा। ई कत्था ईदिन बआ लगी रई। और बआ लगी रई एन्दरा कि बदला नू चिआ सुखन। अरा ई जे झारखंड राजी नू दुखे रई, ई दुखन निमा गे मुंजना रई, अरा इसन बरादर नीन इदिगी सुखन नीन चिआ। सुख एकासे मनो जब होरमर गे खुशहाली बरो कालो, होरमर गे बई मुई नू खुशहाली बरो कालो, होले ई राजी नू हूँ सुखद अंड़सो कालो। अम्बा नीन दुख चुकरा, अरा कत्था बआ लगी नीन दुख चुकरा मा का अरे, एन इसन केरुन द बरोन, होले आलर एन्दरा बओर, एंखा कत्थन जे पत्तारोर कि मला पत्तारोर, एन्ने लेखा कत्थन अमा घोखा। टूड़ुस फिर बअदस तंग्है टीप नू, बरा नीम सन्नी कोहाँ जुमरार की चतरा, चतरा इसला मल दव झोप्पन। इदा तंग्हा ख़ेख़न ती ख़ोप्पन आदिम चिओ निमा गे दव ख़ंजपा। ई टूड़ुस हूँ बआ लक्कदस कि बरा नीम सन्नी कोहाँ जुमरार की, सन्नी कोहाँ जुमरार कत्था बआ लक्कस, इदिन अमा एरा नीम कि नीम एन्दरा रअदर नीम, ख़ल्ल उखड़ी नू नलख नन्नू अबो तलदर, मने लेबर क्लास रअदर, कि नीम बचचका टूड़चका नीम अफसर साहेबर रअदर नीम। एन्ने लेखा कत्था मा बआ कि भाई एन सन्नी रअदन या आस कोहाँ तलदस, सन्नी कोहाँ कत्था मना नना, नीम इसन अंड़सा, अरा निम्हा ती जे मना ओंगी आ नलख नना। एन्ने लेखा मा कि दिन एन्दरा सन्नी रई, एन एंग्हा नलख सन्नी रई ते एन मला ननोन, मला एन कोहाँ रअदन ते एन कोहाँ, एन्ने लेखा मला। नीम सन्नी कोहाँ जे भी रअदर, जैसा भी नन्नर जे बअना नीम, अयंग गे लिए तो सन्नी चे कोहाँ ने एन्दरिन के बना होरमर ओन बराबरी आलर मन्ना। चाहे सनका ख़द्दस कोहाँ साहेबस मना कला, कोहाँ ख़द्दस एन्दरा हूँ मनोस, अन्नु अयंग गे होरमर बराबरी मन्नर, अन्नेम कत्था ईद रई इसन। तो बरा नीन इसन, अरा नीम इजगुत सुखन नीम चिआ। पुरखर बआ लगियर इदिन हीरा नागपुर। पुरखर बआ लगियर इदिन हीरा नागपुर, अक्कुन बअनर इदिन हाय नागपुर। पुरखर पच्चा परिया नू ई छोटा नागपुर जे रई, ई छोटा नागपुर पुरन छोटा नागपुर मल बआ लगियर। इदी यानी इदिन जे रई छोटा नागपुर जे रई, इदिन पुरखर बआ लगियर हीरा नागपुर। ई कत्था हूँ रई, पहें इसन जे रई, ई झारखंड राजी नू जे इजगुत ख़ाड़ रई, असन सोना ख़क्खरई, इदी संगे संगे पच्चा परिया नू हीरा हूँ ख़क्खरा लगिया। इजगुत छोटा नागपुर। हीरा गे लालच ती इदिन मतलब मुगल शासकर जे रअनर आर पलामू तरती झारखंड राजी नू कोरचर। पहें आर गे इसन कोरा गे कोनो मन तन मल रहचा कि इसन कोरोन अरा इजगुत एरोन। आर गे लग्गा लगी कि भाई इजगुत झाड़ झंखाड़ नू कालोम फसलुम कोरोम परता टोड़ंग नू एन्दरा कत कट्टोन। पहें आर गे अख़ा लगियर कि इसन हीरा ख़क्खरा लगी रई, अरा हीरा गे लालच ती इदिन आर इतरा बरचका चर। ख़ने तुन ई राजी नू बआ लगियर हीरा नागपुर, ख़ने इदिग नामे मंजा केरा हीरा नागपुर। अक्कुन जैसे ओन्टा कत्था बओन, हीराकुंड जे अक्कुन इन्नेला ता कत्था बआ लक्कनर, तो हीराकुंड तो अक्कुन हन्नी ई बरचा केरा ओडिशा नू जे रई, संबलपुर इलाका। तो ईद हूँ बिरहत झारखंड मन्ना होले, ईद हूँ झारखंड नू दिम बरओ देकल, आद हूँ छोटा नागपुर इलाका दिम एन्ने लेखा बातारो देकल, तो आद हूँ कहल, आदिन हूँ मिसाल होले बहुत होले हन्नी हीरा नागपुर। एन्ने हूँ राँची ता ख़ाड़ नू हीरा ख़क्खरा लगिया, ख़ने इदिन हीरा नागपुर दिम बआ लगियर। बरा से बुझरार होरमर आलारो। अम्बा खतरा चिआ इदी गही ख़ंजलख़ो। टूड़ुस बआ हूँ लक्कदस। ई जे छोटा नागपुर राजी रई, इय्यन ता दुखे मंजा केरकी रई, दुखे अयंग गे दे दुख मनो दिम, एन्देर कि ख़द्दर अम्बोर दरा कालोर होले अयंग ती चींख़ो। तो अन्नेम रई छोटा नागपुर राजी जे रई, आद अयंग रई। अरा इदिन अम्बा दरा आलर जे काला लक्कनर नन्ना नन्ना राजी, सन्नी कोहाँ जे भी रअनर, जैसे भी रअनर, आलर काला लक्कनर, पलायन मना लक्की रई। तो इदी ती इदी छोटा नागपुर गे दुखे मना लक्का, दुखे मन्ना ती अदी ख़न्न ती ख़ंजलख़ो चुरख़ा लक्की रई। तो ई ख़ंजलख़ोन टिड्डा अमा चिआ। तो टिड्डा अमा चिआ ती इदिन बआ लक्कनर ते अरे नीन इदी ख़ंजलख़ो जे रई खतरा दी अमा चिआ नीन। तो एन्ने लेखा नलख नना, तो एकासे जे होरमा आलर जे रई, कुद्दोर ओंगोर दरा एकसन ओरोर दरा बरोर, तंग्है एड़पा राजिन, एड़पा नू बरोर, अरा एड़पा नू नलख ननोर, उज्जोर बिज्जोर अलखोर गुट्ठी, होले इदिन एरा दरा जे अयंग गे रई जिया खुसमारो कालो। आ खुसमारना ती इदिन एन्देर मनो कालो, इसन सुखे बरना गे हूँ नलख मनो, एन्ने लेखा कत्था ई टूड़ुस तेंगा बेद्दा लक्कदस। इसले बादस कि आस जेत्ता आलर रअदर नीम, नीम बरा काला झारखंड राजी नू, झारखंड राजी नू बरा दरा नीम इसन सुखे अंदरा, सुखे बरो कालो होले इदिगी खंजल ख़ो मला खतरो। तो अदिन बालकस खतरा अमा चिआ खंजल ख़ो, पहें बादस का होरमर इसन बरा। चरियो चौगरदा परता मझी नू टुवर राजी, ओहरे एकला जे परदो ई राजी। आस बादस कि इत्ता चारों तरफ ता जे जहनी रई खुशहाली मनो, होले दिम ई परता मझी ता जे राजी रई, ईद टुवर राजी बालदन, टुवर मने कत्था मंजा केरा कि इदिन अम्बिया दो होरमा चले कानर, इदिन चइल कालो, होले टुवर निकिर इदिन इसन मल्ला निकिर, नेखा एकादगी निकिर हूँ मला मन्नर, एका ओरतो सालस गे निकिर हूँ मला मन्नर, होले आस टुवर मंजस। अन्ने रई, ई राजी तो होरमा चइल कालोर, तो ई राजी गे निकिर खोज खबर हूँ बरो मल्लर, निकिर हूँ मल्लर सन, तो ईद मनो कालो टुवर। तो बादिम बालकस अक्कुन ता जे राजी रई छोटा नागपुर राजी, आद टुवर मंजा केरकी रई। इसलिए टुवर मंजा केरकी रई, आस गे नजरिया ती टूड़ुस गे, कि एन्देर इजगुत आलर लूर धरा धरा, आलर अदिन इदिन अम्बा अम्बा गेच्छा तरा काला लक्कनर, नन्ना तरा काला लक्कनर। एरा एन्ने हूँ झारखंड राजी जब मला मंजकी रहचा, बिहार झारखंड ओन्टा रहचा, तो ई छोटा नागपुर ता राजी ता आलर जे बढ़िया से बचा टूड़ा गे, दौ ते बचा टूड़ा गे, अरा हनी दौ नलख नना गे लिए, आर काला लगियत, तो हुरमी ते हेद्दे ते काला लगियत, तो राजधानी नू काला लगियत, ईद बिहार मना लगियत, तो होरमर चले काला लगियत पटना। लगभग लगभग इत्ता ता जित्ता भी आलर लगियर निकर बचा टूड़ा लगियर, अरा निकर सुन जो ढिबा बरचा केरा, चाहे नौकरी नन्ते हुए, चाहे खल बीसा दरा, या खल उखड़ बढ़िया मना लगे, खद्दर होरमारी, तो या चिआ लक्कर पटना राजी नू। अगर निकर नौकरी हूँ लग्गा लगिया तो पटना लगिया, तो पटना नू दे रआ लगियर, इदिन अम्बा चिआ लगियर। ख़ने एन्देर मंजा केरा, ई छोटा नागपुर राजी रई सुना सपट मंजा केरा। दौ कुना के बच्चे टूड़र दिल्ली चले केरर, नरा और बढ़िया से दौ कुना बच्चे टूड़ियर, होले आलर लंदन, अमेरिका, एन्ने काला लगियर कुँड़ुख़र। अरा सेंट्रल गवर्नमेंट की जॉब लगिया तो ऑल इंडिया नू कुद्दका कुद्दा लगियर। तो ई राजी तो टुवर मना काला लगिया, सन तो एन्ने लेखा मल्ला, निकरे नौकरी हूँ मल्ला लगे, ख़ने ई राजी टुवर लेखा मना काला लगिया। ख़ने आस बादस कि टूड़ुस बादस तंग्है टीप ती कि ई राजिन टुवर अमा रआ चिआ, नीम इसन अंड़सा दरा किर्रा दरा नीम इसन बरा। तो अदिन बादस सन्नी कोहाँ परदोत दौ लूरन खोजोत आ उल्लम परदो नम्है ई राजी। और मरी अम्बा अम्बा काला लक्कन कि राजिन एन्दरा हूँ मल्ला, उर्मी तरफ दुखे किलपायत रई, इसन निकिर खेती पाती हूँ नना पोल्लोर उठे, अम्मु हूँ मल्ला, एन्दरा हूँ मल्ला, कोनो सुविधा हूँ मल्ला, इसन निकिर ओर कालोर होले बस, अगर की तबीयत खराब मंजा होले बस सीधे सीधे ख़ेख़ेल किय्या काना गे डहरे मंजा केरा, माने आर इलाज पिलाज मना पोल्लो। ई झारखंड मन्ना ती मुन्द तो खैर एन्ने लेखा रहचा दी कि डहरे एका तरता हूँ डहरे कोड़े मल रहचा। इन्ना जे रई कि परता राजी काला चाहे एकसन हूँ काला निंगा डहरे जे मुखारो डहरे रई आद निंगा कोड़े कोड़े ख़क्खरा लगे। पहें एन्ने लेखा मल रहचा। एकसन हूँ पक्का डहरे मल रहचा। हुरमी तो कोहाँ कोहाँ गड्डी डिप्पा एन्ने लेखा रहचा। एन्ने 40-50 किलोमीटर, 100 किलोमीटर काना नू ओन रोज लेखा हूँ लग्गा काला लगिया। अरा आ बग्गे गाड़ी सुविधा हूँ मल रहचा। इन्ने ला मंजा केरकी रई कि हुरमी तरा डहरे मंजा केरकी रई, बस निंग्है गाड़ी रई तो नीन 2-3 घंटा नू एकसन हूँ कुद्दे दरा नीन अंड़से काले। पहें एन्ने लेखा मल रहचा। पच्चा परियम रहचा कि आलर ओन्टा कत्था एन्ने लेखा हूँ तेंगनर कि आलर गे हनी महुआडाँड़ ती राँची बरना नू ओन उल्ला भर हूँ लग्गा काला लगिया निकिर निकिर गे एन्ने लेखा। अरा निकिर कुरडेग ती हूँ बरोर, सिमडेगा ती हूँ राँची बरना नू ओन रोज एन्ने लेखा उल्ला लग्गा काला लगिया। बच्चू टुडुर हूँ तेंगनर उठी के भई, आर पैरी बकी उरखा लगिया होले राँची अंड़सना नू आर गे माखा बिड़ू पोतना लेखा या माखा मना काला लगिया। एन्ने लेखा हूँ रहचा। पहें इन्ने लेखा, एन्ने लेखा मल्ला। आलर तंग्है गाड़ी धरचा लो 3 से 4 घंटा नू अंड़सनर कानर। तो जरा सा अंतर रई, ईद रई तो एन्ने लेखा मन्ना ती आलर बओर के रे भई, एन पैरी उरखोन पद्दा ती, होले राँची अंड़से से बिड़ू पोत्तो कालो, या राँची ती एन्दरा खोज खबर मंजा, राँची ती कालोन, होले बीड़ू पत्तो कालोत। इदी ती बढ़िया रई कि एन्देरगे मला एन राँची नू दिरोन। अरा आ बेड़ा नू राँची हूँ एन्ने लेखा डेवलप मल रहचा। अरा राँची ती हूँ आलर बआ लगे कि दौ ती कुना रअनर होले चा पटना रओत। तो पटना तो इजगो ती हूँ राँची ती पटना हूँ ओन माख़ा के डहरे मंजा केरा। तो एन्ने लेखा आलर बआ लगियर कि मला बढ़िया से दौ कुना रअना रई, कमवाचकत बोझा होले नम ख़द्दारिन नाम बचताना टोड़ना रई, होले उचा अत्रा नाम पटना तरा रओत। नेखा नौकरी लग्गिया राँची नू, आर राँची नू रहचर केरर। पहें अत्रा एत्रा काला बरआ लगिया निकिर होले राँची नू एड़पा कमादर रआ लगिया या ढेर। मखले आलर होरमर नन्ना नन्ना राजी दिम काला लगियर। तो एन्ने लेखा नम्है राजी नू निकिर आलर मल रआ लगियर बग्गे। तो ई राजी जे रहचा आद टूअर लेखा रहचा। अरा ने एकसन काला पोल्ला लगियर। तो आर गे मना काला लगियर कि बे एंगे कमवाना गुट्ठी ता आर जमा का जमा आलर चोआदर चले काला लगियर, ईटा भट्टा नलख नना गे एकदम प्लाउन संगे या एकसन बिल्डिंग कंस्ट्रक्शन गे नलख मना लगिया, असन चले काला लगियर, या पंजाब तरा ख़ल्ल उखड़ी नलख नना का चले काला लगियर, या मल मंजा होले आलर चाय बगान तरा हूँ काला लगियर। तो एन्ने लेखा हूँ ईद नलख मना लगियर, एन्ने लेखा नलख मन्ना ती नमा जे राजी रहचा छोटा नागपुर आ टूअर लेखा मंजा केरा। तो बआ लगदस एन टूड़ुस कि होरमर तंग्है टीप तती, कि होरमर बरा, इसन रआ, अरा सन्नी कोहाँ जेत्ता रअदत नाम ओन उसन इसन रओत, आ दौ नलख ननोत, होले लूरन नाम खोजोत, होले आ उल्ला बरओ कि नम्है राजी इन्ना पड़दो कालो। पहें इन्ना झारखंड राजी जुदा मंजा केरकी रई, अरा ई झारखंड राजी गे जे अक्कुन जे राजधानी रई आद राँची रई, ख़ने ई राजी ता जेत्ता भी आलर लूरगर आलर रअनर होरमर राँची नू दिम रआ लक्कनर, ख़ोंड़रआ लक्कनर। अरा इन्नेला ता जे रई अक्कुन डहरे गुट्ठी उर्मी कोड़े कोड़े मंजा केरकी रई आलर काला बरआ लक्कनर। पहें आलर हूँ अक्कुन लूर गुट्ठी, लूर बुद्धि जे रई धरआ लक्कनर। तो पहें अक्कुन हूँ बेड़ा रई कि नाम लूर बुद्धिन खटोत नखरोत, होले नाम जे अक्कुन जे कोहाँ पड़दका रअदत, अदी ती हूँ मेच्छा ती मेच्छा कोहाँ ती कोहाँ हूँ नाम पड़दा ओंगदत। अरा ओन्टा ओन्टा एन्ने नन्ते ते ढेर बग्गे कुँड़ुख़त नाम पड़दोत कालोत, आ मनोत कालोत, होले ई कुँड़ुख़र गही हूँ समाज रे कोहाँ पड़दका समाज मनो कालो। एकासे कि मड़वारिन बाना ती दिम लगी कि आ ढिबा बरअनर, अन्ने लेखा उन्दुल एन्ने लेखा हूँ बेड़ा बरआ ओंगी कि कुँड़ुख़त या उराँव बाना ती दिम आलर बओर कि अरे आर ढिबा बरअनर, आर बुधुम लूरगर आलर तलनर, एन्ने लेखा हूँ कत्था मना ओंगी अरा बरओ, अरा एन्ने लेखा चाड़े ती चाड़े हूँ तरा बरओ, एन एन्ने लेखा कत्था एन घोखा लक्कादन। और एन्ने लेखा एन रई, इया नू मेन्ता गुट्ठी हूँ चिचका रई, तो इया नू तो मेन जे मेन्ता रई आद रई कि छोटा नागपुर राजी एकासे रई, एकासे तेंगकादस टूड़ुस, अन्ने लेखा पत्त राजी नू तेंगना रई। अरा ई राजी नू एन्दरा निंदकी रई, ई एन्दरा खुर्जी रई, इबड़ा तो कत्था हूँ एन्ने लेखा मेन्ता नू बरओ। अरा ई छोटा नागपुर राजिन जे रई हीरा नागपुर एन्देरगे बानर, ई कत्था हूँ तेंगना रई। ती हीरा नागपुर बाना गे पत्त नू रई, ई ख़ाड़ नू हीरा सही नू ख़क्खरा लगिया। अरा इजगु जे रई, इजगु ता ख़ल्ल उखड़े नू जे रई, ने ख़ल्ल उखड़े किय्या जे रई, ढेर बग्गे खुर्जी निंदका रई। एकासे लोहरदगा गे ही बगड़ू परता नू बक्साइट निंदका रई, एन्ने लेखा। अरा जो कुसन हनी कोयला हूँ रई, जैसे धनबाद नू कोयला रई, तो हनी कोडरमा तरा हनी अबरख हूँ रई, गिरिडीह तरा इलाका नू अबरख हूँ रई। तो एन्ने लेखा नम्है राजी नू हूँ खुर्जी गुट्ठी निंदका रई, अरा खुर्जी ती दिम जे रई अद जे इंडस्ट्रियल एरिया जे रई, जे इंडस्ट्री जे रई इन्ना ता जे विकसित नन्ना देश रई अदी बड़ा सब बेद्दका कुद्दी। तो नाम इदिन हूँ बीसा बीसा हूँ नम्है राजी नू नाम बेंदा ओंगदत ढिबा, अरा ढिबा बेंदो कालो होले नमा ता आलर गे ले दौ कोना लुड़कुड़िया एन्ने लेखा हूँ ख़क्खरो, अरा दौ ती बचो टूड़ो होले आर कोहाँ पड़दर गे आर गे मौका ख़क्खरो। एन्ने बादरा दिम झारखंड हूँ जुदा मंजकी रई। तो एन्ने लेखा कत्था रई, अरा नाम मना ओंगदत, एरा ता टीप जे रई, छोटा नागपुर, ई 10th class ता टीप रई, अरा इजगो ती इय्या ती हूँ मेन्ता बरओ। हाँ, ओन्टा कत्था और रई, नेला जे रई 10th class गही, ई टीप मुंजरा, नेला जे रई 10th class गही ऑनलाइन मॉडल क्वेश्चन तेंगतारो। अइय्या नू तेंगा प्रयास ननोन कि एकासे एकासे मेन्ता बरओ, अरा अदिगही मेन्ता गही जे उत्तरा रई, अदिन एकासे एकासे टूड़ना रई, ई कत्था जे रई नेला ता लाइव क्लास नू ननोन, अरा नेला ती लाइव क्लास रई आद माख़ा 10 बजे ती मनो। उल्ला बके एन बढ़ाव चिआ पोल्लोन एन, ख़ने नेला 10 बजे कादन, अरा नेल बेंजा जे रई एतवार उल्ला, एतवार उल्ला भर उल्ला लाइव क्लास मना ओंगी, बेड़ा नेला दिन तेंगोन चिओन, तो सपड़ार के दरा के नेला माख़ा 10 बजे, अरा नेल बेंजा उल्ला 10 बजे ती क्लास मनो। एन्ने लेखा कत्था रई, तो नेला ता क्लासन 10th class रई, आद अरा बोर मोदराम के, अरा 10th class गही ख़ोख़ा नू, 12th class गही जे रई, अदिगे हूँ नन्तोन, एन्देर कि जोक उल्ला अंड़सिया केरकी रई, अक्कुन हनी मैट्रिक अरा इंटर गही जे एग्जाम जे मन्ना बओर, आद अंड़सिया दिम केरकी रई, तो नेला 10th class आबो जत्ता रअदर नीम इदिन शेयर ननके और नेला नीम बरके माख़ा 10 बजे तक लाइव क्लास नू। और इजगो ता जे हनी टीप ता जे रई हनी ऑनलाइन क्वेश्चन गही नीम प्रैक्टिस नना बेद्ददर होले नीम रंपा एकेडमी नू कला ओंगदर, असन जो हनी निमा गे फ्री ऑनलाइन टेस्ट हूँ ख़क्खरो, हुरमी पत्त नू, चाहे निमा गे काला अंड़सर होले निमा गे पता लगो कालो कि हनी इदा यानी मैट्रिक, इंटर, अरा जे भी कॉम्पिटिशन गही जे मनो, अइय्या नू असन हूँ निमा गे ऑनलाइन टेस्ट ख़क्खरा ओंगी, नीम ऐप डाउनलोड नना लोहा। ऐप गही नामे रई रंपा एकेडमी, लिंक नू काला दरा एरा ओंगदर, असन हूँ लिंक ख़क्खरो कालो, अजगो ती नीम डाउनलोड नना दरा नीम एरा ओंगदर मेन्ता। धीरे धीरे और अपडेट मना लक्की रई और बढ़ते कालो। तो एन्ने लेखा बअदरा इन्ना ता जो क्लास रई, इदिन एन मुंजा बेद्दा लक्कादन, ढेर बा कत्था बअना रहचा, अदिन जुक्की ती जुक्की नना दरा तेंगा गे एन प्रयास नंजकादन। 10th class आबोर नीम रअदर, नीम दौ ती दौ कोना बचा टूड़ा, होरमारिन ई बअदरा अदिन मुंजते दौ माख़ा बआ लक्कादन, ध्यान मुजरा नना लक्कादन कि नीम माख़ा बके हूँ नीम ई क्लास नू अंड़सकर नीम। लगे अन्ती क्लास नीम मुंजा लक्कादन। एन्दरा कि मनो कमेंट उठे ननके।